जय हो भोजपुरी, जय हो भोजपुरिया समाज। हम भोजपुरिया कवि गोलू दुबे जी के तरफ से सभी भोजपुरी और भोजपुरिया श्रोता के हाथ जोड़ के सादर प्रणाम बा। हम एगो छोटा सा कविता मोबाइल पर लिखले बानी, जौन कविता के शीर्षक बा हाथे हाथ मोबाइल बा। नयका युग में नयका फैशन, नयका मॉडल आइल बा। आजकल देखी ए भैया हाथे हाथ मोबाइल बा। सैमसंग, वीवो, ओप्पो, नोकिया, एलजी, चाइना लेके हेलो हेलो बोले लन। कीपैड के बटन दबा के गाना के फाइल खोले लन। नाश्ता करे के पैसा नहीं खे, बाजारी में मुंह बवाइल बा। आजकल देखिए भैया हाथे हाथ मोबाइल बा। भैया हरदम गेम खेलेलन, भौजी गाना सुनेली, आ लइका लइकी जब रिंग टोन सुनेलन तब बुढ़िया खिसिया के बोलेली। बहिनी दौड़ देखे जाली, कैसन मैसेज आइल बा। आजकल देखी ए भैया हाथे हाथ मोबाइल बा। समधी समधिन के फोनवे पर होखत रोज भेंट बा। साली सरहज साढ़ू भाई सभे अझुराइल बा। गोलू दीदी कहेलन भैया ई हमरे पर नइखे, सबकरा पर विपत आइल बा। आजकल देखी ए भैया हाथे हाथ मोबाइल बा।